सर इसका नाम है मोहम्मद युमान। ये 18 अक्टूबर को लियारी बिहार कॉलोनी से अगवा होता है और दूसरे दिन जो है वो कच्चे के डाकुओं की कॉल आती है कि आपका बच्चा जो है वो हमारे पास है। सर ये बच्चे से 20 करोड़ रुपए का पहले तावान इसकी मां से मांगा गया। ये बच्चा यतीम बच्चा है, इसकी मां जो है ना बेवा एक औरत है। आखिर क्या बात है कि एवीसीसीए वाले जो है वो इसकी मां को कहते हैं कि भाई हम अपनी फोर्स कच्चे में नहीं उतार सकते, आप बार्गेनिंग करें और बार्गेनिंग के बाद आप जाके उनको पेमेंट करें। तो आखिर क्या कराची तक अब ये पहुंच गए कच्चे के डाकू के लियारी के अंदर से एक लड़के को हनी ट्रैप किया गया है। सर मानते हनी ट्रैप हुआ, लेकिन एक बच्चा है 15 से 16 साल इसकी उम्र है। ये मुझे आप तफसील दे दें ताकि एक तो एवीसीसी का यकीनन कराची में काम तो है, लेकिन इन्होंने अगर किसी अफसर से बात की है और उन्होंने ये कहा है कि पैसे देकर और आप बंदा छुड़वा लें, तो मुझे आप प्रूफ दे दीजिएगा ताकि मैं उसके खिलाफ कार्रवाई कर सकूं। ये आपसे वायदा करता हूं कि बहुत जल्दी आपको वापस बच्चा पहुंचवा दूं। कराची के इलाइक़े लियारी में अगवा थियल नींगर जी बेवा मां का 20 करोड़ रुपया भंग घुरियो वियो आहे। एवीसीसी वारा चवनि था कच्चे में न वेंदासीं, धाड़ेलनि सां डील कयो। MPA सजाद सुमरो जो मुगवी बारड़े जूं तस्वीरूं खणी सिंध असेंबली में एहतजाज। सजाद सुमरो चयो त कच्चे जा धाड़ेल कराची ताईं पहुची विया आहिनि। 18 अक्टूबर ते नीगर मोहम्मद योमान खे अगवा कयो वियो। ॿिए ॾींहुं धाड़ेलनि फ़ोन करे बेवा मां खां 20 करोड़ रुपया भंग घुरियो। सूबाई घरू वज़ीर ज़ियाल अंजार चयो त मूंखे सबूत ॾियो। जंहिं ऑफिसर धाड़ेलनि खे पैसा ॾियण जो चयो उन ख़िलाफ़ कार्रवाई कंदसि। वाइदो कयां थो त बारड़ो जल्द बाज़ियाब कराए ॾींदसि। SSP घोटकी कच्चे मां मुकम्मल तौर ॾोहारियुनि खे ख़तमु करण जी दावा करे छॾी। SSP अनवर ख़ैतरान चयो आहे त एतिरा हथियार मिलिया आहिनि शायदि वज़ीरिस्तान ऐं वाना में न हुजनि। ॾोहारियुनि खे ख़तमु करे कच्चे जो कंट्रोल राजनपुर पुलिस हवाले कयो आहे। जारी कयल पधराई में चयो वियो आहे त बदनाम धाड़ेल अब्दुल्ला दश्ती, हज़ारा उर्फ़ लाल सेखाणी, आज़ान उर्फ़ छलू समेत 9 धाड़ेल मारिया विया ऐं 27 ज़ख़्मी थिया। ऑपरेशन दौरान 8 मुगविन खे बाज़ियाब कराइण जी दावा। लाहौर हाई कोर्ट पंजाब प्रॉपर्टी ऑनरशिप ऑर्डिनेंस ते अमल दरामद रोके छॾियो। चीफ जस्टिस आलिया नीलम रिमार्क्स ॾींदे चयो त तव्हांजो वस नथो पुॼे न त आइन खे मुअतल करे छॾियो। हुकूमत खे ॿुधायो त हीउ कानून लागू थी वियो त जाती उमराप तव्हांजे हथनि मां निकिरी वेंदो। DC जेकॾहिं तव्हांजे घर जो कब्ज़ो कंहिं ॿिए खे ॾेई छॾे त अपील जो बि हक़ न आहे। हाई कोर्ट मामले ते स्टे ऑर्डर बि जारी नथी करे सघे। चीफ जस्टिस आलिया नीलम चयो त लॻे थो कुझु माण्हुनि जी ख़्वाहिश आहे त सभु इख़्तियार उन्हनि खे ॾिना वञनि। अवां सिविल सेटअप ऐं सिविल राइट्स खे ख़तमु करे छॾियो। अवां अदालती सुप्रीमेसी खे ख़तमु करे छॾियो। अवां जिन तपेदारनि खे इख़्तियार ॾिना आहिनि उहे सुभाणे कब्ज़ा ग्रुप सां मिली वेंदा। PTI बानी महमूद अचकज़ई जी ॻाल्हियुनि वारी अपील रद्द करे छॾी। PTI अॻवान शेख वकास अकरम चयो आहे त एहतजाजी तहरीक जी पॉलिसी सिधी रीत PTI बानी तरफ़ां आई आहे ऐं उहा ई लागू हूंदी। महमूद अचकज़ई ॻाल्हियुनि समेत पंहिंजूं सियासी सरगर्मियूं जारी रखी सघे थो, पर PTI क़यादत बानी जी हिदायतुनि ते अमल करण जी पाबंद आहे। PTI बानी वॾे वज़ीर सुवेल अफरीदी खे एहतजाजी तहरीक जी तयारी जी हिदायत कई आहे। हुकूमती ज़रियनि जो चवणु आहे त मुआफ़ी वठण खां सवाइ PTI सां ॻाल्हियूं मुमकिन न आहिनि। सिंध सूबो पाकिस्तान सां हो आहे ऐं हमेशह रहंदो। पाकिस्तान आलमी सतह ते पंहिंजो मक़ाम हासिल करे चुको आहे। अवाम मुतहद रहे त पाकिस्तान कॾहिं बि नाकाम न थींदो। पाकिस्तान पंहिंजी ख़ुदि मुख़्तियार जी हिफ़ाज़त करणु ॼाणे थो। फ़ौज मुल्क जी हिफ़ाज़त लाइ ॾींहुं राति मसरूफ़ आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो पिटारो कैडेट कॉलेज में पासिंग आउट परेड जी तक़रीब खे ख़िताब। बिलावल भुट्टो चयो त पिटारो कैडेट कॉलेज हिकु बहितरीनु इदारो आहे। नौजवान मुल्क जो मुस्तक़बिल आहिनि। तालीमी मयार खे बहितर बनाइण पहिरीं तरजीह आहे। चाहियूं था त सिंध में मिसाली इदारा क़ाइमु थियनि। चीफ ऑफ डिफेंस फोर्सिस फील्ड मार्शल आसिम मुनीर खे सऊदी अरब जे सभ खां वॾे एज़ाज़ किंग अब्दुल अज़ीज़ मेडल सां नवाज़ियो वियो। ISPR मूजिबि सऊदी अरब जो किंग अब्दुल अज़ीज़ एज़ाज़ फील्ड मार्शल खे नुमाया अस्करी ख़िदमतुनि क़यादत दिफ़ाई सहकार ऐं स्ट्रेटेजिक हम आहंगी जे एतराफ़ में ॾिनो वियो।
सऊदी क़यादत फील्ड मार्शल आसिम मुनीर जी पेशेवरानी सलाहियतुनि ऐं स्ट्रेटेजिक विज़न जी वाखाण कई। सऊदी क़यादत ॿिन्ही मुल्कनि जे पुराणनि बहिराणनि लगापनि खे वधीक मज़बूत बनाइण लाइ अज़म जी वाखाण कई। फील्ड मार्शल आसिम मुनीर सऊदी क़यादत जा थोरा मञींदे एज़ाज़ खे ॿिन्ही मुल्कनि विच में मज़बूत ऐं जटादार लगापनि जी अलामत करार ॾेई छॾियो। सऊदी जी सलामती, इस्तेहकाम ऐं ख़ुशहाली लाइ पाकिस्तान जे अणटुट अज़म जो पेज़ार ISPR जो चवणु आहे त एज़ाज़ ॿिन्ही मुल्कनि विच में घाटनि लगापनि ऐं गॾियल अज़म जी वाज़े अकासी करे थो। अमेरिकी अख़बार वॉशिंगटन टाइम्स 2025 खे पाक अमेरिका लगापनि में इनक़लाबी तब्दीली जो साल करार ॾेई छॾियो। वॉशिंगटन टाइम्स जी रिपोर्ट मूजिबि हलंदड़ साल वॉशिंगटन जो इंडिया फर्स्ट दौर ख़त्म ऐं पाकिस्तान खे फ़ोक़ियत हासिल रही। अमेरिकी पॉलिसी तब्दीली जो बुनियाद मई जे पाक भारत जंग बणी। नाणे जा ज़ख़ीरा मार्च 2022 खां पोइ बुलंद तरीन सतह ते पहुची विया। नवनि अंगनि अखरनि मूजिबि मजमूई नाणे जा ज़ख़ीरा 21.1 अरब डॉलर ताईं पहुची विया आहिनि। स्टेट बैंक वटि 15.9 अरब डॉलर रिकॉर्ड कया विया। कराची बार एसोसिएशन जी इलेक्शन हिकु भेरो ॿीहर मुलतवी। इलेक्शन कमिश्नर हक़ नवाज़ टालपुर कराची बार जी इलेक्शन 23 डिसंबर बदिरां 17 जनवरी ते कराइण जो ऐलान करे छॾियो। हक़ नवाज़ टालपुर चयो त समूरनि उम्मीदवारनि सां गॾु जानीबाद इलेक्शन 17 जनवरी ते कराइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। आमिर वड़ाइच इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी तारीख़ तब्दील करण जी दरख़्वास्त करे छॾी। आमिर वड़ाइच चयो आहे त 17 जनवरी ते साईं GM सईद जी सालगिरह आहे। तक़रीब में शिरकत सबबि सवें वकील इलेक्शन में हिसो न वठी सघंदा। इलेक्शन जी ॿी तारीख़ मुक़ररु कई वञे। असां घरनि में महफ़ूज़ न हुयूं, जेको फुर कयूं मुड़ुस मारी वञनि था पिया, त केरु घरनि में त दग पंध त ठहिया उहे फुरां थींदियूं। बाक़ी जेको घरनि में बि मुड़ुस अहिड़ा सॼा नौजवान मरी वञनि था, माण्हू छा करे। सखर भरिसां चोरनि मज़ाहिमत ते ॿिनि भाॻियनि खे क़तल करे छॾियो। पुलिस जी हिकु जवाबदार खे मारण जी दावा। दबर थाणे जी हद ॻोठ दिलावर सावंत में मुख़्तियार सावंत जे घर मां चोरनि में ऐं गऊं खाइण जी कोशिश कई। भाॻियनि जी मज़ाहिमत हथियारबंदनि गोलियूं हणी मुख़्तियार सावंत ऐं अब्दुल शकूर सावंत खे क़तल करे छॾियो। मोहम्मद सिद्दीक़ मरणी। पुलिस जो चवणु आहे त मुक़ाबले में हिकु जवाबदार आज़ाद जागीराणी मारिजी वियो। ॿियनि जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ कार्रवाई जारी आहे। मक़तूल भाॻियनि जा लाश अस्पताल मुंतक़िल। वारसनि चयो त घरनि में बि महफ़ूज़ न आहियूं। ॾोहारी नौजवान मारे हलिया वञनि था, छा कयूं। जवाबदार गिरफ़्तार करे इंसाफ़ करण जो मुतालिबो। मेड़ खणी आयासीं, असांजो बाबा मेड़ थी आया अचूं था, असां सां कर सोलियूं, बसि ठका कढाए हणी छॾियो अथसि। अली मोहम्मद शाहनवाज़ ताजिलो थदी कारा इहे सॼा असुल संभरिया वेठा असां जीअं पुॻा हूं 4 मशीना साण मेड़ खणी आयासीं। 6 हुयासीं, हाणे ख़बर कान्हे अलाए केतिरा आया हूं। संगाबंदी जो मसइलो हुयो। खानपुर महर भरिसां ठाह लाइ आयल 3 ॼणा गोलियूं हणी क़तल, 3 मरणी। मक़तूलनि में दोदो पिताफ़ी, हुज़ूर बख़्श ऐं असगर पिताफ़ी शामिल। ज़ख़्मियुनि में हबीबुल्ला, अली नवाज़ ऐं ज़ुबैर पिताफ़ी शामिल। वारसनि जो चवणु आहे त अली दोस्त ऐं शाहनवाज़ पिताफ़ी वारनि सां संगावती तकरार हलंदड़ हो। ठाह लाइ घुराए 3 ॼणनि खे क़तल ऐं 3 खे ज़ख़्मी कयो। पुलिस जो चवणु आहे त वाक़ियो संगावती तकरार तां पेश आयो। जवाबदार घर ख़ाली करे फ़रार थी विया। वाक़िए जो केस दाख़िल न थी सघियो। कबीलाई तकरार ख़त्म कयो, इंसानी जानियूं बचायो। कंदकोट में अमुन रैली। सियासी समाजी अॻवान ऐं शहरियुनि जी वॾे अंग में शिरकत। रैली सिटी पार्क खां प्रेस क्लब ताईं कढी वई। अॻवाननि चयो त कबीलाई जहिड़नि में बेगुनाह माण्हू क़तल थी रहिया आहिनि। इलाइक़ा नो गो एरिया बणियल आहिनि। कबीलाई तकरार ख़त्म करे अमुन बहाल करण जो मुतालिबो। चोटियारूं जे ॻोठ जानी जुणेजो वासिन ते हिकु वधीक केस दाख़िल। PPMNA अलाउद्दीन जुणेजो जे कमदार अब्दुल रशीद भट्टी जी फ़रियाद ते काठ चोरी जो 5 ॼणनि ते केस दाख़िल कयो वियो। केस में इरफान जुणेजो, ख़ालिद जुणेजो, सोएब जुणेजो, इक़बाल मला ऐं ग़ुलाम कादिर बिरोही नामज़द। पुलिस जो चवणु आहे त ट्रैक्टर ट्रॉली समेत ड्राइवर ग़ुलाम कादिर बिरोही खे पकिड़े 250 मण काठ हथु कयो। ॻोठ जानी जुणेजो जे रहवासियुनि जो एहतजाज।
फिदा जुणेजो ऐं ॿियनि चयो त 3 ॼणनि जे क़तल केस तां हथ कराइण लाइ 7 केस दाख़िल कया विया आहिनि। फ़ैसिले लाइ दबाउ विधो पियो वञे, क़ानूनी कार्रवाई तां हथ न खणंदासीं। अंडर 19 एशिया कप खटण ते वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ पारां टीम लाइ इनाम जो ऐलान। रांदीगरनि खे 1 करोड़ रुपया ॾिना वेंदा। वज़ीर आज़म 172 रन्स जी शानदार इनिंग खेॾण ते सुमेर मिनास खे शाबाशी ॾींदे चयो त पाकिस्तान अंडर 19 टीम क़ौम जो घाट फ़ख्र सां ऊचो करे छॾियो। उमेद आहे त टीम अंडर 19 वर्ल्ड कप खटींदी। गुज़िरियल ॾींहुं एशिया कप अंडर 19 जे फाइनल में पाकिस्तान भारत खे 191 रन्स सां शिकस्त ॾिनी हुई। ऐं सोन जो अघु मुल्की तारीख़ जी बुलंद तरीन सतह ते पहुची वियो। आल पाकिस्तान जिम्स एंड ज्वेलर्स एसोसिएशन मूजिबि फ़ी तोले सोन जे अघ में अॼु 6,200 रुपयनि जी वाधि रिकॉर्ड कई वई। सोन जे फ़ी तोले जी क़ीमत में 4,62,362 रुपया थी वई। 10 ग्राम सोन जी क़ीमत 5,315 रुपये जी वाधि 3,96,040 रुपया थी वई।